अरे मोर भाई ई कौन ची बा यार। अच्छा तो नीलकमल भैया मत चला भाई ठीक बा हम कहीं किए यार। अबे साले ए तेरी की नीलकमल सिंह मतलब कि यार मेरे को बात पूछल चाहती कि सब लोग भोजपुरी में भी बात करत ह और ये नीलकमल सिंह मतलब कि इतना मजेदार सॉन्ग एक नंबर का आइटम सॉन्ग लिया के रख देना आगे। तो आज हमें गाना के मतलब कि रिव्यू करे वाला है तो एगो बात बता दी तोलो उनके कि तोलो तनी ताली ठोक दिया अब वो ताली कहाँ ठोक वाला मतलब कि तबला पर काहे से कि गाना में वैसन बा आवाज तबला पर ताल ठोक बाजे ढोलकिया छाल त देखावो कमाल ताल ठोके त तबला। तब भाई लोगन जानत हो एगो बात बता दी जब नीलकमल भैया अपनी फार्म में आ जाना ना तो सारे स्टार लोगन का मतलब कि बोलती बन करके रख देना। मगर क्यों? अब तो अनिल लोगन के लगत है कि हम इनकर मतलब कि तारीफ करत है भाई लोग देखा लोग तो लोग ये जी नीलकमल सिंह का गाना सुने ला लगुन तो एगो बात बता दें कि इनकर गाना मतलब कि सुपर डुपर हिटे रहेला। एक आध दूगो हुई कि मतलब ना उतना हिट हुई लेकिन आज ज्यादातर देख वाला तो पूरा गाना हिट रहेला तो इनकर गाना से हिसाब से मालूम चल जाता कि कैसन सिंगर हम। ये बड़ी अच्छी बात कही आप। अब मोर भाई लोग जानत होला मतलब कि वीडियो क्वालिटी एक नंबर का मतलब कि यार एगो जैसे अथु ना होला मतलब स्टेज शो ना होला वैसन चीज में मतलब कि शूटिंग कइल गइल ह। तो ई एक तरह से अच्छा खासा बा और नॉर्मली जैसे शूटिंग वूटिंग रहल वैसने बा और नचनिया जो नाच करेले उ तो करबे करी भाई हर गाना में एगो नचनिया रहल तो डांस करते उ तो आम बात है आजकल तो गाना में चलते बा। आई गाना में मतलब कि नीलकमल भैया कुछ ज्यादा ही पैसा उड़ावत हो यार मतलब कि बहुत ज्यादा रुपया कौड़ी फेंकत हवा। और ये एगो बात बता दे कि मतलब में जब नीलकमल सिंह हवा वो रैपिंग भी करत मतलब कहीं कहीं बीचवा में। ए ना चलो तू लेखा लटू हम हो बानी। गाना के बारे में तन दो चार गो जानकारी दे दें लिख के रख दिले मतलब कि एमे म्यूजिक दे देले उ आर्या शर्मा ठीक बा और ई जे लिरिक्स बा उ आशुतोष तिवारी का और ई गाना जौनी यूट्यूब चैनल पर डालल गल वो चैनल का नाम मतलब कि सारे गामा हम भोजपुरी चैनल पर जौन की मतलब कि वो चैनल पर जौन गाना डालल जाला वो मतलब कि हिट रहेला। अच्छा हमको सिखा रिया है। भाई लोग देखा लोग मतलब कि ये गाना का हम हिसाब किताब रख दिले मतलब कि गाना जो हम जौनी टाइम शूट कैले वो टाइम में मतलब कि 4 दिन में मतलब कि 5 मिलियन व्यूज आइला तो सोच ला लोगन कि मतलब ये गाना जो ना कि अभी लो क्वालिटी में चल मतलब उतना अच्छा खासा ना मतलब कि तब वो ठीक ही ठाक। ये भगवान क्या जुल्म है। देखा भाई लोग नीलकमल सिंह की ये गाना में एक जाने कमेंट कैले हो मतलब कि उनको कमेंट नंबर 1 पे रैंक करा था तो वो कोईरान माथर हो मतलब मत समझ लो उनका यही कमेंट है कि आज सवेरे सवेरे यही गाना सुना दिल खुश हो गया वाह नीलकमल भैया मतलब सही बात है और थुलन तू जब जब गावेला दे यहाँ में करंट फील हुई देख ला भाई लोगन मतलब कि इनकर गाना में कितना दम है। अब यही हिसाब से सोच ला कि भाई जो कमेंट कैले हम उनके देह में कितना करंट बा तो सब में काहे न रही। बात तो सही है। तो भाई लोग ना बस हमके इजाजत डालो ना अब ऐसे ज्यादा हम ना गाना के रिव्यू कर पाए अब मिलत ही अगला वीडियो में तो बस देखत रहिए लोग हमारे चैनल मतलब कि कमीना सरकार औरी का।